ए दादा, मुनगा साग के चेचरा फंस गे मोर दांत में। अब मुनगा काड़ी मन ह कोचकत हे। थु, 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 थु। निकलिस रे भैया, निकलिस। लहू लहू निकल गे, तइसे लगत रे भैया। अरे भोभला, तेहा काबर खखार खखार के थूकत होबे बे? अरे देख ना भाई किशन, शाम कन मोर दाई ह मुनगा साग ला रांधे रहिस हे। वही ला खा के सुते रहेंव त चेचरा ह दांत में फंस गे। वही ला निकालत हंव मैं ह। बेटा, तोर मुनगा के चेचरा ह निकल गिस होही त कहीं काम बूता करबे रे? आज तक तोला काम बूता बर मैं ह मना करे हंव? का काम बूता करना हे तेला बता। का करना हे भाई किशन, बता ना, बता ना। अरे मना कोन करे हे कहत रे भाई टकला? त बता ना जी, का काम करना हे तेला बता ना। जा दे, का काम करना हे किथस पगला नहीं तो। ओ चीज ला लान वान के मढ़ा डरे हन रे। माता रानी के स्थापना होने वाला हे रे, तोला पता नहीं हे का? ओ my God, मैं तो भुलाई गे रहेंव भाई किशन। मुझे याद दिला दे मोला। अउ वैसे भी आज मैं मछली पकड़े जाने वाले रहे हंव। बन गे बेटा, तोला ए जगह भेज देंव त। अगर तोला नहर में मछली पकड़े भेज देतेंव त ना, गरी ला फांद के महूं पकड़तेंव साले फेर तरिया में मछली ला। त बुरा काबर मानथस किशन भाई, तेहा तो जानत हस ना मैं कतना भुलक्कड़ हों तेला। भुलक्कड़ हे कहत हे, दुर्गा दाई के स्थापना करना, दुर्गा दाई ला लाने हन, अउ भुला गेन करत हे। तेहा ना मोर बाप, तेहा जादा झन गुस्सा ना, फेर तोर सेहत खराब हो जाही। ले ना चल, महाराज महाराज ला बुलाबो, पहली तो पंडाल जगन चल। हाँ, हाँ, ले चल, जल्दी चल। चल जल्दी, ओती महाराज ह आने कोती चल दिही ना, नहीं ते दुर्गा दाई के स्नान पूजा करे ल पड़ जाही। महाराज अंते तंते झन जा रहे भाई। अरे, जल्दी चल रे भोभला, जल्दी चल रे। पाँव लागे महाराज, पाँव लागे। अरे किशन बेटा, टकला बेटा, खुश रहो, खुश रहो। बाबू। अबे सारा बेटा कुकुर तेहा, महाराज के बेटी ला लाइन मारथस बे। ओ my God, मैं भुलाई गे रहेंव। अबे महाराज के बेटी ला लाइन मारथस बे। अगर महाराज ह साले पूजा पाठ में नहीं जाही त का हमर सतौरी धरा जाही बे? महाराज के बेटी ला मैं कुछु नहीं करेंव भैया। महाराज के बेटी ना तीर में आइस हे, तान मोर कैसे कैसे लगिस हे। ए टूरी, ए मेर ले चल भग तें। साले किशन, बता तें, काबर आए हस, चुपचाप तें बता। हमन ना महाराज, काबर आए हन, हमन ह दुर्गा माता ला बैठात हबन, त वही बुलाए बर आए रहेन तोला। हाँ, बने करेव, बने करेव। तुमन आने महाराज ला बुला के मोला बुलात हवो, तुंहर मन के पूजा पाठ ला मैं सस्ता में निपटा दूहूँ। वही कारण तो बुलाए बर आए हन महाराज, हमरो मन के बजट ह कम हे, ओकरे खातिर। हाँ, बने करे हो, बने करे हो। अउ दुर्गा दाई ला अपन स्थान में ला हवो कि नहीं ला हो? लान डरे हन महाराज दुर्गा दाई ला, आप मन के पूजा करे के बस ही देरी हे। ले ठीक हे, ठीक हे, शाम कुन मैं आ जाहूँ अउ दुर्गा दाई के स्थापना करके मैं आ जाहूँ। हाँ महाराज, हाँ, लेकिन भुलाहू उलाहू झन। नहीं भुलाहूँ बेटा किशन, नहीं भुलाहूँ, तेहा एको दाना के फिकर झन कर। ले महाराज, गोड़न के पाँव परत हूँ। खुशी रख बेटा किशन, खुशी रख, तोर यही आदत हे ना, मोला बहुत पसंद हे। महूँ ह पाँव परत हूँ महाराज। सारा छुछुआ सन तोर शकल ह दिखत हे, तोर इतना मार मारहूँ ना, इतना मार मारहूँ, तोला सात पुरखा याद आ जाही तोला। ए काका, ये महाराज ह पगला गे का रे किशन भाई? साले महाराज ह पगला गे कहत हस, आई? ते साले मोर बेटी ला लाइन मारबे, हैं? ओकर बाप ह एमेर आगू में हबे, तोला आशीर्वाद थोड़ी ना दूहूँ। मतलब कि तोर पाछू ले मैं तोर बेटी ला लाइन मार सकत हूँ? अबे तो जीना वीना नहीं हे का नवरात्रि में, आई? मार खवा, आज खा जाबे बेटा ते। चल, चल। साले लफंडू लफंडू गाँव के मन ह भरे साले ह। मोरे बेटी ले टुरा मन ह साले लाइन मारत हे। लेकिन ना मोला बने दमांद मिल गे तइसे लगत हे गाँवे घर में। जादा बराती वराती के खर्चा नहीं होही, वही 200-400 में निपट जाही। का मोर बेटी ला राह पूछन दे, हैं? अगर पसंद वसंद आ जाही त वही चना मुर्रा में निपट जाही। ए बेटी कुंदरू, बेटी तोर बर रिश्ता खोज देंव 2 मिनट में। वाह किशन बेटा, एक नंबर सजाए दुर्गा दाई के पंडाल ला, अउ दुर्गा के आँखी घलो नहीं खोले हो। एकदम अच्छा दिमाग लगास, मस्त हे। वाह, कैसे बात करथस महाराज तुमन ह? तुम्हर आए से पहले ही महाराज दुर्गा दाई के पट्टी ला हमन कैसे खोल लेबो? पूजा नहीं होही तब तक कैसे खोल डरबो हमन पट्टी ला महाराज? अरे हव रे हव, वही ला तो मैं ह मस्त कहत हूँ। बहुत मस्त काम करे हो किशन बेटा, बहुत मस्त काम करे हो। देख ना पंडाल घलो एकदम बहुत सुंदर लगत हे। बस महाराज बस, मांग मुंगाना के ये जुगाड़ लगा के पंडाल ला बनाए हवन। पैसा वैसा तो दे नहीं सकत रहेन, त हमन ह का करतेन? नहीं लगे बेटा, मन में श्रद्धा होना चाहिए। दुर्गा दाई के पूजा पाठ ह बरोबर होना चाहिए, तहन नहीं लगे। हाँ, ओकरे सेती तो हमन ह जादा ताम झाम नहीं करेन। ओकरे सेती तो हमन ह जुगाड़ उगाड़ करके बनाए हन ये पंडाल ला। अरे बने करे हो, बने करे हो, बड़ सुंदर दिखत हे तुम्हर दुर्गा पंडाल ह। धन्यवाद महाराज, लेव ना दुर्गा दाई के स्थापना ला करवा देवा। वैसे भी हमर गांव के दाई दीदी बहिनी मन ह पूजा करे बर अगोरत हे। अरे भैया, नहीं तो ये गणेश भगवान के पूजा थोड़ी ना हे कि तेमे एक कनिक में हो जाही। अउ दुर्गा दाई के पूजा ह टाइम लगथे। अउ दुर्गा दाई के पूजा उजा में तुमन ह कमी वमी झन करहू, हम ह बता देथन। ओहो, तेहा इंचे रहिबे महाराज, तेहा 9 दिन ले जो भी खर्चा आही हमन ह देबो। का होही, कैसे होही, कुछु होही, तेला तुमन ह बताहू नहीं महाराज। महाराज बिना पूजा कैसे होही महाराज, मैं तो ओ किथों गा। ए दादा, तेहा मोला 9 दिन रहे बर किथस रे। अउ दूसर पंडाल म जाथों रे बेटा, त मोला भगा देथे रे, 100 दक्षिणा कम से कम देना तो चाहिए रे। जेमन खुद पंडित बनथे ना महाराज, ओमन ह चुतिया हे। जेमन विसर्जन के बिहान दिन कुकरी पार्टी, दारू पार्टी करही, तेमन ह का जानही? अरे हाँ यार, ये बात ला तेहा बिल्कुल सही बोलेस यार। दुर्गा दाई बैठारे हो, औकात हे ना, तभे दुर्गा दाई ला बैठारो। दुर्गा दाई ला बैठार दे हो एक तीर मा, अउ एक डाहन कुकरी बोकरा ला बोजत हो, एमे थोड़ी ना बनही। हाँ महाराज, ओकरे कारण हमर समिति में जतना टुरा हे ना, हमन ओकर घर में चेता दे हवन, अउ जे जे टुरा मन हे ना, ओकर घर में कुकरी मछरी साग चुनना नहीं चाहिए। अउ छुरही ना ते समिति से बाहर कर दिया जाही ओमन ला हर साल बर। अरे एक नंबर काम करे हस बेटा किशन तें, एक नंबर काम करे हस। इसनहा केहे हस ना तें, बहुत मस्त लगिस मोला। पता ना यार, दुर्गा दाई ला एती बैठा लेही, अउ ओती घर में जाके बोजही, अउ दुर्गा दाई कहिथे। हाँ महाराज, ओकरे कारण केहेंव, किशन भाई पूछ ना, वो मोरे आइडिया हे, किशन ला पूछ ना। हाँ महाराज, ये भोभला के आइडिया महाराज, हाँ, हाँ। ये आइडिया दिस हे भोभला, उसने कहे, हम काबर झूठ बोलबो महाराज। हाँ ठीक हे, ठीक हे। हाँ जा टकलू, दुर्गा दाई के पट्टी ला खोलबे जा। मैं हा दुर्गा दाई के आँखी के पट्टी ला खोलत हँव महाराज, तब तुमन जोर से जयकारा लगाहू महाराज, जोर से। हाँ जा ना रे, जा ना रे, पहिली तो खोल तो। मोर इतना अहोभाग्य, तोर आँखी के पट्टी के खोले के मौका मिले हे। अपने कृपा ला इसने बनाए रहिबे तें दुर्गा दाई, तें। तें ना आँखी के पट्टी ला खोल ना रे बइहा, तें खोल ना रे, खोल। हाँ, हाँ, हाँ। प्रेम से बोलो दुर्गा दाई की जय। वाह, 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 दुर्गा दाई के मूरत बहुत मस्त दिखत हे। वाह, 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 वाह। देख तो रे टकला, कतना मस्त चमक के रे दुर्गा दाई के मूर्ति ह। हे मोर दुर्गा दाई, हे मोर महतारी, हमन ह तोला लइका लइका बइठारे हवन। कुछ हमर मन से भूल चूक से गलती हो गे होही, त हमन ला माफ कर देबे, हे दुर्गा माता, हे दुर्गा दाई। अउ हमर संग में ए महाराज घलो हे, अउ ए महाराज से घलो कुछ गलती हो गे होही, छूट छाट गे होही, त अउ महाराज से गलती होही, त क्षमा कर देबे, हे मोर दाई, हे माता रानी। हे मोर दाई, हमर गाँव में तें 9 दिन ले आ गे तें, अउ तें हमर गाँव ला हरियर हरियर रखबे तें। अउ हमर गाँव में दुख मत आए, अउ जे हमर गाँव के बारे में कुछ सोचत होही, अउ सारा के आँखी फूट जाए। बस हे मोर दाई, अपन लइका समझ के तोर कोरा म राख लेबे मोर दाई। ए दे किशन बेटा, अब दुर्गा दाई के स्थापना ला तो कर दिएन, अउ जेन जेन पूजा करे बर आही तेमन ला मना झन करबे, अउ पूजा करन देबे, अउ प्रसाद वरसाद ला लेके आए हवन न तुमन ह? हाँ महाराज, प्रसाद वरसाद ला लेके आ गे हन, 1 किलो लाई लाए हवन, एको दिन खिचड़ी, एको दिन प्रसाद लाई वाई करके बांटबो। देख बेटा, भले प्रसाद ला तें दू दाना दे, लेकिन लइका पिचका, डोकरी डाकरी हे गाँव के, सब ला पुरना चाहिए। अउ दुर्गा माता जगन आही पूजा करे बर, तेन मन ला ना तें प्रसाद दे बिना भेजबे झन तें। हाँ महाराज, हाँ महाराज, वैसे प्रयास करबो, हमन ह बिना प्रसाद दिए नहीं भेजन। अउ रात कन के भजन कीर्तन वीर्तन के प्रोग्राम रखे हो कि नहीं रखे हो? देखो महाराज, हमर मन के बजट भले कम हे, लेकिन भजन कीर्तन रुकने वाला नहीं हे। काही हो जाए, लेकिन भजन कीर्तन 9 दिन ले होके रही, होके रही, होके रही। हाँ बेटा, वही सिला तो महूँ कहत हूँ। दुर्गा माता के इसने स्थापना करे ले थोड़ी ना होही। कोनो दिन झांकी, कोनो दिन रामायण, कोनो दिन भजन, कोनो दिन गरबा डांडिया, हमू मन करे लागबो ना भाई। हाँ महाराज, जम्मो चीज होही ना, जम्मो चीज। अउ दुर्गा माता के कृपा रही ना, त झांकी घलो करवाबो, आने गांव के बुला बुला के। देखबे तो, मैं खुद रावण बन जाहूँ, मोर दुर्गा दाई मारही मोर खबाक ले। अरे पगला, तें तो रावण बन जाबे, त राम भगवान, सीता भगवान बने बर तो आदमी कोनो चाहिए ना, ओकरो मन के लिए कुछ तो जुगाड़ करना पड़ही ना रे। जितना भी पैसा मन लगही ना, ओला मोर बाबू से मांग लेबे, ठीक हे, ठीक हे? कैसे गो मोर दादा? हाँ, मजाक करथस का बे तें ह? ले, मोरो कोती ना, ना रे किशन बेटा, 1051 रुपया लिख लेबे ना रे बेटा। आबे खसेट्टा, शाम को ना एती बर आबे त ले आबे, हैं? हाँ हो गो, हाँ हो, मोला दे देबे, तान लान दूँ। तुमन इसने छोटे छोटे मदद कर दो, तान बहुत हो जाही। वो ऐसे मदद करे बर बहुत बहुत धन्यवाद। ले महाराज, आज के रात को ना राम रामायण करबो, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ बेटा, हाँ।